लाइव टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। अउ अब खबर छत्तीसा म बात करबो एक बड़े खबर ले, जेन आवत हे कवर्धा ले। कवर्धा ले बड़े खबर ये आवत हे कि किसान मन फिर से इहां चक्का जाम करत हे। तो बड़े खबर कवर्धा ले आप मन ला बतात हन, कबीरधाम जिला के अंतर्गत कवर्धा ले, जिहां फिर से किसान मन के आक्रोशित होए के खबर आवत हे। फिर से किसान मन गुस्सिया गे हे। कारण ये हे कि फिर से बारदाना के कमी इहां के धान खरीदी केंद्र मन म देखे बर मिलत हे। अब ओकर नतीजा ये होवत हे कि धान खरीदी ओकर ले प्रभावित होवत हे, किसान मन के धान के खरीदी नइ हो पावत हे। अब यही बात ले फिर से आक्रोशित होके किसान मन कवर्धा म चक्का जाम कर दिए हे और संगे संग अब अगर उखर मांग ला पूरा नइ करे जाही, धान के खरीदी सुचारू रूप से नइ करे जाही, तो आघू उग्र आंदोलन के चेतावनी देवत हे। त कबीरधाम जिला के अंतर्गत कवर्धा के खबर आप मन ला बतात हन, जिहां फिर से किसान मन के आक्रोश देखे बर मिले हे। किसान मन बारदाना के कमी होए ले नाराज दिखिन। एखर बाद उग्र आंदोलन के चेतावनी दिहिन अउ चक्का जाम इहां कर दिहिन। तो कबीरधाम जिला के अंतर्गत आप मन ला बतावत हन, जिहां अभी भी 30 प्रतिशत धान के खरीदी नइ हो पाए। अब ये बड़े सवाल हे कि का तय समय सीमा म धान के खरीदी हो पाही, काबर लगातार कोई ना कोई बात ला लेके धान के खरीदी ह प्रभावित होवत हे। कभू खराब मौसम के चलते धान ह प्रभावित होवत हे, तो कभू बारदाना के कमी ले धान खरीदी प्रभावित होवत हे। तो लगातार ये जो धान के खरीदी ह प्रभावित होवत हे, तो बड़े सवाल यही बने हुए हे कि का तय समय सीमा म धान के खरीदी पूरा हो पाही। ये विषय म ज्यादा जानकारी बर हमर संग जुड़त हे कवर्धा ले हमर डिजिटल रिपोर्टर तिलेश सेन। तिलेश, फिर से किसान मन के विरोध आघू आवत हे, फिर से किसान मन गुस्सिया गे हे, का कुछ हे ये पूरा मामला? जी प्रकाश जी, 3 से 4 दिन किसान मन के पास अपन धान ला बेचे के समय प्रशासन के जो निर्धारित तिथि हे, ओकर अनुसार बचे हे। जी। अउ जेन सोसाइटी हे, ओमन म अभी आए दिन बारदाना के कमी हे करके धान खरीदी ला रोक दिए जाथे, जेखर से किसान मन म ये गुस्सा हेवय कि का उखर मन के धान के खरीदी हो पाही कि नहीं होही। सिर्फ 4 दिन ही उखर पास शेष हेवय। जी। जी तिलेश, आप मन के बात होइस होही किसान मन कना, अगर यही हाल रही तो अब ज्यादा दिन तो बचे नहीं हे धान खरीदी बर, तो अगर यही हाल रही तो उखर धान के पूरा खरीदी हो नहीं पाही। और जोन जानकारी आप मन के द्वारा प्रदान करे गए हे कि अभी भी 30 प्रतिशत किसान ऐसे हवय जिखर धान के खरीदी होना बाकी हे, तो का तय समय सीमा म धान खरीदी हो पाही? और अगर नहीं हो पाही तो फिर एखर जिम्मेदार कोन होही? जी प्रकाश जी, वैसे अगर तय समय सीमा म तो नहीं लागत हे कि इतना सारा जेन धान हेवय, काबर कि जेन बड़े किसान हे या फिर जिखर रकबा ज्यादा हे, ओखरे मन के धान अभी बिसाए बर, बिक्री बर बाचे हुए हे। तो तय समय सीमा म मुश्किल हे कि ओखर मन के पूरा धान निकल पाए। अउ एखर बर जिम्मेदार अब किसान मन के अनुसार प्रशासन या शासन ल ही दोषी ठहराया जात हे। जी, आप मन के बात होइस होही किसान मन कना भी, आप मन गए होहा, तो अगर उखर मांग ल पूरा नहीं करे जाही, अगर जल्दी से जल्दी धान खरीदी सुचारू रूप से चालू नहीं करे जाही, तो का कुछ उग्र आंदोलन के चेतावनी अभी तक दिए गए हे किसान मन के द्वारा? जी प्रकाश जी, जैसे यहाँ पे भारतीय किसान संघ के द्वारा सरकार ला चेताए गए हे कि किसान के जो एक एक दाना जेन धान खरीदे के अपन वायदा करे रहिस हे सरकार ह, ओखर अनुसार हर किसान के जेन धान हे ओला बिसावय, और अगर उखर धान, अगर एक एक किसान के अगर धान नहीं बिसाए जाही, तो उमन ह कोई भी आंदोलन या फिर प्रदर्शन करे बर तैयार हे उमन। जी तिलेश, अगर धान खरीदी के बात करे जाए, त पहिली 15 फरवरी तक आखिरी तय समय सीमा रहिस हे, ओकर बाद कैबिनेट के मीटिंग म 5 दिन ओला अउ बढ़ाए गइस हे। अउ अभी जो खबर हमला प्राप्त होए हे कि कोनो भी सूरत म 28 तारीख के बाद तो धान खरीदी बिल्कुल नहीं हो सके, काबर कि बजट भी सत्र अब शुरू होने वाला है। तो का आप मन ला लगथे कि ये जो तय समय सीमा है, ये जो अंतिम समय सीमा है, एमा धान खरीदी हो पाही, अगर सही ढंग से धान खरीदी कर लिया जाए तो? जी प्रकाश जी, मोला ये स्थिति देख के तो नहीं लगत है कि ये तय समय सीमा में धान के खरीदी पूरा पूरा हो पाही। काबर कि बारदाना के कमी या फिर कोई मौसम के अगर ऐसन कुछ होत है और जेन तारीख दे गए है, ओमा अगर ये प्रकार के कोई समस्या आही तो बिल्कुल भी जेन 30% जेन किसान बचे है अभी भी, ओकर धान के खरीदी हो पाना मुश्किल है। जी। चलो दिलेश, आप मन हमर संग जुड़े हो, ये जानकारी साझा करे हो, एखर लिए आप मन के धन्यवाद। ये खबर में फिलहाल आप मन नजर बनाए रखो। तो ये आप मन देखे हो कवर्धा के हाल, जिहां किसान मन बेहाल हे, लगातार धान खरीदी ह प्रभावित होवत हे, कभी मौसम के मार तो कभी बारदाना के कमी। अब बड़े सवाल यही हे कि अगर तय समय सीमा म धान के खरीदी नहीं हो पाही तो ओकर जिम्मेदार आखिर होही कौन? फिलहाल एक छोटी सी ब्रेक बर रुकत हन, ब्रेक के बाद तुरते लौटबो।